नमस्कार, गुड मॉर्निंग। मुझे जल्दी स्वागत करते हैं आपन मन को आम चैनल अंजलि ओडिशा ब्लॉग रे। आपन मन समस्त केंदा अच्छा ना भल अच्छा आशा करू छी आपन मन समस्त बहुत बढ़िया रहथिबे, खुश थिबे, स्वस्थ थिबे, मस्त थिबे। आमी बहुत मस्त छौ, बिंदास छौ, बढ़िया छौ। आ बहुत जोर गरम हो छै, देखु सकाल काम को मा पर सब सरि गेला ना। आ गादी उता साइला हेंता करू भी केतनी के गरम लागो छै। गादन सर बहुत छाल हो छै, देखु त आपन मन काणे खाइले ये बतावे ब्रेकफास्ट रे। आम भी खाईखा सैलु न आज मैं बनाई चकेल मुझे आप सैल नाई कर चकेल पिठा तो कैसे सेयार करमी भाविली। आज आप गोटे नुआ रेसीपीटे सेयार करमी जेनटा कि आपण मन लगी मैंने केते लोग जानी भी थे हेन्दा मान लाइन जो नुआ है बोली। बाकी मुझे बहुत थर बनई तो भल लग्सी तो मुझे आप सेयार करमी से पूरा टेस्टी टेस्टी मस्त लगा। जमी रुटी भी खाई पारे, भात भी खाई पारे, बहुत बढ़िया लगे। बढ़िया रेसीपीटे आपण मन सा आज सेयार करमी। जब भल लगा प्लीज लाइकटे कर देवे, मो चैनल जी नुआ अच्छा सब्सक्राइब करेंगे। बाकी बेल बटन प्रेस करके अल के सिलेक्ट करेंगे जेनटा कि मोर नुआ नुआ भिडर नोटिफिकेसन आपण मे पहुँची जावा सबुठ पहला जल्दी रू जल्दी। आतकी भी पार्बे सेयार करेंगे आपण फैमिली मेम्बर्स मान सागे हूँ, सांगे हूँ, सांगसाथी जितकी भी हे जब भल लगा बोले सेयार करेंगे। तो ठीक अच्छे बनामा फटाफट आज नुआ रेसीपी मैं टेस्टी नुआ बोले क्या टेस्टी टेस्टी रेसीपी। तो ठीक अच्छे आपड़ा भिडियो ही कंटिन्यू कर बिना स्किप करके देखिए मुझे क्या बनाऊ जानपरि। तो आपने भी बनईबे से रेसीपी बाकी मुझे क्या बना दे मुझे आपको सेयार करमी। तो ठीक अच्छे जीमा भिडियो के कंटिन्यू करमा। तो फ्रेंड्स देखो यहाँ मैं तीन टा कदली नहींछे आईटा तीन टा आलू नहींछे। यहाँ के आज बनामा गोटे टेस्टी रेसीपीटे बहुत बढ़िया लग्सी। देखो तीन टा मीडियम साइज आलू आउ तीन टा कदल। तो यहाँ के फास्ट आम सीझे नमा। देखो मुझे गैस हाँ अन करी आउ सस्पेन गोटे गोटे मग पैन दे दीछे जेनटा कि गरम होबार के आनी छाड़ी नमा। आउ पानीटा गरम हो गले ये आनी सीझामा। तो यहाँ के देख ढापी नमा जेनता कि जल्दी पैन गरम हो जा। आ हाँ देख लाइन टा पल जाइए यहाँ पानी भी गरम हो गलान आम तो लाइन तो जाऊतुस न मुझे आपण मानक आगर भी कहीचे। तो टे अंधार अंधार दिशे देख यहाँ देख तीन टा आलू के मुई दुई दुई फाल करके काटि नहींचे। आउ कदल के ना काटी कदल गोटे एका सीझे नमा। तो यहाँ देख पानी भी गरम हो गलान तो कदल के एंता देने गोटा गोटे एका आउ आलू के भी देनेम आईटा के 15 रु 20 मिनट तक सीझे नमा जनता कि भल को सीझे आलू टी टाइम लगवा सीझार लगे ना से लगे। तो ये आने ढापी नमा आउ 15 रु 20 मिनट एंता छाड़ी नमा। 20 मिनट नहीं 15 मिनट भी सीझे जा। तो देखो आने लाइन भी आसी जाइए आउ आलू कदलटा भी पूरा भल भाव सीझी गलान। तो देखमा देख गैस के हाँ बंद कर नमा पूरा सीझी जाए थोड़ा फुटुला देखले पैनटा। आउ देख कदलटा भी पूरा सीझी जाइए आलूटा भी सीझी गलान। तो यहाँ के हाँ गोटे जगार काढ़ी नमा प्लेट रे। देखो हाँ मुझे काढ़ी नेली न आउ कदल भी आउ आलू भी टी थंडा होबार के छाड़ नी थंडा हो जाइए। तो हाँ आलू के छड़े नमा तो छुकला के देख आउ कदल के भी एंता छड़े नमा आ सीझे ना कदलटा छड़ा लगे बहुत सुविधा आसी। तो देख यानी बहुत बढ़िया भाव सीझी जाइए। तो यहाँ के एंता सबके छड़े नमा आओ आज बहुत बढ़िया लगवा देखे रेसीपीटा बिना स्किप करके देख बहुत बढ़िया लग्स रेसीपीटा। तो जेन मैंने बनई थे तो जान थे आज मैंने नहीं बने थे ट्राए कर बहुत भल लग्सी। तो देख हानि कदल के भी उछले नी न आलू के भी उछले नहींचे आगे थंडा हो गलान। तो ये भल भाव चिटकी नमा दुईटा के मिसई नमा चिटकी कर देख आ भल भाव चिटकी नमा जेनता कि पूरा मेल्ट ना कल टिके टिके थिले भी चलवा हेन्ता भी। तो देखो ना हानि भल भाव मुझे पूरा मिसई देने दुईटा के चिटकी कर देख बहुत बढ़िया है भल भाव सीझी तो बढ़िया भाव चिटकी भी हो गला। देख भल भाव टे सीझी बहुत सहज है बहुत बढ़िया आसी। तो यहाँ दे नमा ये आरारोट पाउडर देख गोटे चामच आउ अधा चामच एंता देदेली। तो इतिदमा यहाँ गुण मसला जेनता कि मिर्चा पाउडर जीरा पाउडर हल्दी पाउडर आउ इति प्याज थी प्याज देदेले भी हेबा
বাকি আমার পাখে পেঁয়াজ না থাই সরি গেছে মোর পাখে পেঁয়াজ না না তো পেঁয়াজ না দেই আর যেতকি দরকার নুন দিয়ে দিলি আর এটাকে ভালোভাবে এনতা পুরা মিশাই নেমা দেখুন পুরা ভালোভাবে পুরা মিক্স হয়ে গেলান তো এহানি দেখুন গ্যাস অন করে দিয়েছে আর গোটে কড়াইটে বসাই দিয়েছে সেদিন মা বেশি কি তেল টিকে ছাড়লে বি হেসি ভাইলে বি হেসি বাকি মুই বেশি টিকে তেল দেবি মানে ছাড়লা টাইপর করে নেমি দেখুন তো এখানে দেখুন মুই তেল বি দিয়ে দিলি ন কড়াইরে আর কড়াই গরম হয়ে বসলান তো এখানে এটা এটা গোটে গোটে বিটা এটা রুটি কলা এটা গোল গোল করা হেসি কি এটা গোল গোল বিটা ছোট ছোট মিডিয়াম সাইজ যে যে সাইজ কলে বি চলবা মুই এই সাইজর কইছে তো এটা গোল গোল করিকি গোটে গোটে কড়াইরে দিয়ে দেমা দেখুন বহুত বঢ়িয়া লাগছে এটা করে বনালে দেখুন দিয়ে দিল ন তো এখানে এখন হয়ে গলান গ্যাস টিকি সিম করে দিয়ে বেশি হায় করেদেলে নাই সিঝে মানে ভিতরটা আউ পুড়ি যা লাল হয়ে আসি তো সিম করে দিয়ে বহুত বঢ়িয়া আসি দেখুন হানি হয়ে গলান এটা কি হানি গোটে গোটে কিন্তু উল্টাই নামা তো দেখুন হানি হয়ে গলান আর বাকি সবকে বিটা বনাই সাইলি ন রখি দিয়েছে দেখুন আর এটা কি হানি কাঢ়ি নামা আর সেম প্রসেসরে সেটাকে বি পুরা সবকে হেন্দা ছানি নামা দেখুন গোটে গোটে হেন্দা দিয়ে দেবা আউ এটাকে বহুত বঢ়িয়া হি লাগছে এটা মানে সাধারণত খাইলে বি ভাল লাগবা আউ এটাকে তরকারি বনাইকি খাইলে বি বহুত ভাল লাগছে আর কদেল প্রায় লোক কে খেয়েছি কে নাই খেয়ে আমাকে কদেল তরকারি ভাল না লাগে কহেছেন যে মানে নাই খান এনথি দিয়ে দিলে আরামসে খাই দেবে আর নাই বলি বি নাই কহন বহুত টেস্টি লাগছে বহুত বঢ়িয়া লাগছে তো দেখুন সব হানি যেটা ছানি সাইলি ন তো সেটি তেল থিলা বেশি কি তেল টিকে দিয়েছিলি তেল থিলা তো আমি আর তেল না দেই আর সোর্ষ দিয়ে দিলি তারপরে হলদি দিয়ে বটা মশলা থিলা বটা মশলা দিয়ে দিয়েছে আর এটাকে ভাল লাগবে টিকে ভাজি নামা মশলাকে যেটা কি কঞ্চা কঞ্চা না লাগবা আর দেখুন অদা লেসুন পেস্ট দেখুন মুই দিয়েছে টিকে দিয়ে দেমা গোটে চামচ ভাগের আর ভাল লাগবে মিশাই দেমা তারপরে দিয়ে দেমা টমাটরকে আর টমাটরকে তারপরে দিয়ে দেবা নুন নুন দিয়ে সারা পরে ভালোভাবে মিশাই নেমা আর টিকি জস্ট এটা ঢাপি নেমা যেটা কি টমাটরটা সিঝি যা মশলা বি সিঝি যা তো দেখুন হানি হয়ে গলান পুরা রেডি তো দেখুন টমাটর টিকি বিলাই হলে ভাল আসে এটা ফেটা ফেটা লাগে মতো এমনি বি ভাল না লাগছে তো এখানে মশলা বি হয়ে গলান রেডি তো এখানে দিয়ে দেবা টিকি জস্ট গরম মশলা আর মির্চা পাউডর দেখুন টিকি রাগ রাগ না কলে ভাল না লাগছে আমি টিকি রাগ অধিকা খেয়েছি তো মুই টিকি মির্চা পাউডার দেছি বেশিখিনি দেখুন হানি পুরা মশলা হয়ে যাইছে রেডি বহুত বঢ়িয়া হয়েছে বহুত ফ্লেভরটা বি বহুত বঢ়িয়া আসুছে তো এমনি নেমা গোটে গোটে সবু যেতকি মানে কদেল আলু রয়ন ছানিলি দেখুন আর এটাকে ভালোভাবে এটা মিশাই নেমা মশলা টিকি এমন এটা জস্ট কষি নেমা দেখুন আর মু তিনটা কাঁকড়ি রখিদেলি মু আপনাদের বতাউছে দেখুন তো এখানে যেতকি দরকার সেতকি পানি দিয়ে দেমা এটি বেশি কি পানি টিকে দিয়ে নিলে তো এটা প্যানটা ঘিচি নেসি মানে সাগে সাং শুখা হয়ে আসি এটা টিকি ফুটি গলে কি তো মুই বেশি করে দিয়েছি পানি টিকে দেখুন আর জস্ট ফুটবার লাগে টিকি ছাড় নেমা তারপরে দেখুন ধনিয়া পতর দিয়ে নেমা তারপরে টিকি ফুটবার লাগে জস্ট ঢাপি নেমা ছাড় নেমা আর যেন তিনটা রখা হয়েছে এই তিনটা আমি শুকান্ত খাইবার লাগি রখা হয়েছে তো নিনি কহিলা তিনটা রখি যেতব বলে তো তিনজন কলে রখি দিয়েছে এটা তো দেখুন হানি হয়ে যাইছে পুরা রেডি আমার তরকারি আলু কদেলর বহুত হি বঢ়িয়া লাগছে আর আপনার কেনা লাগলা এই রেসিপিটা বি কমেন্ট করি বতাবি আর যেন মানে নাই বি বনাবার তালি থরে ট্রাই করি দেখুন বহুত বঢ়িয়া লাগছে বহুত হি বঢ়িয়া লাগছে আর দেখুন সব অটি কেতে মানে বেশি পানি দিয়েছিলি হলে বি অটি গলান আর এটা আহরি বি শুখা হয়ে যা দেখুন আর শুখি যা পানি বহুত জলদি ঘিচি যাচ্ছে পানিকে তো দেখুন হানি রেডি হয়েছে আমার আলু কদেল তরকারি বহুত হি বঢ়িয়া হয়েছে আপনার কেন লাগলা বি বতাবি আন তিনটা রখিছে আমার তিন জনক লাগে এটা দেখুন বহুত সফট হয়েছে না বহুত বঢ়িয়া হয়েছে এটা খালি খাইলে বি বহুত বঢ়িয়া হি লাগছে তো ফ্রেন্ডস দেখুন হানি রন্ধা রন্ধি সরিগলা আর বহুত গরম লাগুছে মানে বহুত ফ্যান চলালে তো পুরো আওয়াজ বি উঠবু আর লি বন্দ করে দিয়েছে আর এখানে দেখুন কেতনি কেতে গরম লাগছে আর রাঁধি রুহা বি সাইড ন নিনি বি তার এক্সাম চলছিল আজ লাস্ট সরলা সে আসলান আর
रंधा रंधी भी सरलान तो इटा तीन टाइम रखा है देख हम तीन जन कर लगी नीनी कहला तो रख खेमा कला तीन टाइम मुई रखी चार दिन लगी आ मतु भी देख रंधा बढ़ा सरला आने खाना पीना करमा बहुत गरम लगुच बहुत मानते बहुत आपड़े के खराब होती बता दिए हीराकुद ना पूरा बहुत जोर गरम होहुत तो आज कदेल आलू कदेल तुन के ना लगला जे भी बता दिए देख हाँ समस्ते आसले मैंने आसले ना बहुत भल लगसी बाकी जेन मैंने नया कोई बन क्या थे बन देखन खाई देखन आ जेन मैंने जानते बनते तो जानते हैं लगसी जे बहुत टेस्टी लगसी बहुत बढ़िया लगसी और जेन मैंने बने थे बन ट्राएल कर देख बहुत बढ़िया लगसी बार बार बनाबार के इच्छा है खाबार के इच्छा है बहुत भल लगसी बाकी तीन टा अच्छे हाँ आम सोच खाम एंता खाइले भी चलवा आउ तरकारी बनई कर खाइले भी चलवा तो दि खबरटा निनी ले देख सब गोटे गोटे नहीं गले खाइले भी बहुत ही बढ़िया लगसी देख जी बहुत बढ़िया इटा मोर फरमाइश रे बना है छी बहुत बनाए बोलले बाके ओदली बनाने होतला त मैं नहीं बनोसले रे बहुत ही बढ़िया लगसी आपन हम न लाले ई बताबे तो आइरा वीडियो के एथिरे एंड कर लमा आइरा वीडियो केना लाले ई बताबे फल लाले प्लीज लाइक टे कर लेबे चैनल के सब्सक्राइब कर लेबे पाछे थ बेल बटन प्रेस कर के ऑल के सिलेक्ट कर देना कि मोर नवा नवा वीडियो रो नोटिफिकेशन आपन म पता के पहुंच जइबा जल्दी से जल्दी तो कमेंट करके बताबे आज रेसिपी के अंदर लगला जाए फिर नेक्स्ट वीडियो रे बाय।